ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव वायरल मैटर पर बहुत ही बेहतरीन एगो कॉमेडी अंदाज में एगो गाना लेके आइल बन और ई गाना सोशल मीडिया पर चर्चा के विषय बन गइल बा। काहे खेसारी लाल यादव ई गाना का भी ऑडियो लाइल बन तो ई गाना हाथना वायरल हो गइल बा। आज ई गाना के वीडियो आइल बा जो उनकी बहुत ही बेहतरीन बा, क्वालिटी भी बहुत अच्छा बा और खेसारी लाल यादव गाना में एक्टिंग नहीं खोल कइले, लेकिन खेसारी लाल यादव गाना रियाज प्रेमी के देले बन, वानु डिग्रेड के देले बन, उ कोरियोग्राफी ऐसन कइले बड़ी कि गाना एक पीस बन गेल भाई। और गाना नहीं का सुने तो एक बार गाना सुनो, काहे कि वायरल टॉपिक पे गाना बा। गरीब सपोर्ट कर दीजिए। आ कॉमेडी अंदाज में, फनी अंदाज में खेसारी लाल यादव वीडियो में लौकी हन लाजवाब बेहतरीन गाना। और गाना के लिखल बड़े अखिलेश कश्यप भाई, अखिलेश कश्यप के कलम में जादू बा। काहे कि गाना बेहतरीन लिखलन, बेस्ट लिखलन, ऐसा ऐसा गाना लिखलन कि गाना वायरल हो जाला। आ गाना खेसारी लाल यादव के देवलन, खेसारी लाल यादव के चहिता हन, खेसारी लाल यादव के फेवरेट हन। आ गाना वायरल हो गइल बा। इंस्टाग्राम पर ऑडियो खाली खेसारी लाल यादव का ही रहे तो वो बहुत ज्यादा वायरल हो गइल बा। आज वीडियो आइल बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड से, तो अब भैया अभी तक नहीं खा सुने तो एक बार सुन जाए। काहे कि खेसारी लाल यादव को कहलन कि कट्टर फैन हमार बन भाई, इनकर फैन बेस बहुत तगड़ा बा। कोनो भी गाना भेल तो बहुत ज्यादा वायरल होता। तो पावर दिखाओ लो, जतना भी खेसारी लाल यादव कट्टर फैन बाड़न, हम कहतनी जतना भी खेसारी लाल यादव कट्टर फैन बाड़न, गाना के इतना सुनियो लोग, इतना शेयर करियो लोग वीडियो को भाई कि खेसारी लाल यादव गाना हेजा पहुंच जाओ। काहे कि बंदा बहुत ज्यादा मेहनत करता है और अपन फैन के ख्याल रखेलन और पब्लिक के डिमांड पर बहुत ही बेहतरीन बेस्ट गाना लागे की कोशिश करता हूँ। वायरल टॉपिक पर इंस्टाग्राम पर डायलॉग बहुत ज़्यादा वायरल होता है। वही पे खेसारी लाल यादव नया मैटर पर ताज़ा गाना बना दिल बड़न। आ गाना बहुत नया क्रिएटर के दिल बड़न खेसारी लाल यादव की। आप लोग कोशिश कीजिए अपना तरीका से क्या होता है, लेकिन अलग अलग लोग बहुत ज़्यादा अच्छा मेहनत के लिए बा। आ गाना वायरल हो गई। ये हो खेला मेहनत करो तो भैया कहूँ तू पहुँच सकेला। खेसारी लाल यादव कहले बड़न कि हम बहुत नया नया क्रिएटर के चांस देम, तो नया नया वानु डिग्रेड जो कि पूरा बिहार में अपन दीवाना बना दे अपन एक्सप्रेशन से। ई गाना में वैसन के बा देख लो एक बार खेसारी म्यूजिक से आइल बा। आ गाना के देख के बताओ कि कैसा लगता। काहे कि फनी अंदाज में खेसारी लाल जब भी आइल बड़न तो हल्का मचा दिले बड़न, कोई भी इनके सामने टिकल नहीं खे। अब भाई हमारा तो गाना बहुत मस्त लगता है। तारा कैसा लगा था एगो कमेंट करके जरूर बताइए।